त संगवारी हो, आज हरे मोर चाची के बेटी के बेटा के बर्थडे, त मैं जात हूँ बर्थडे पार्टी में। यहाँ अतका सारा चप्पल रखा है, मतलब एक घर नहीं, एक मंदिर है, ऐसे कोई बात नहीं, बस यहाँ बर्थडे पार्टी चलत है। त वहाँ जाते ही मोला अपन दाई के दर्शन हो गए, जेन ला देख के मोला परम शांति के अनुभूति होइसे। अउ आज हरे मात्र 2 साल के लइका के जन्मदिन, जेला अपन बर्थडे के केक, कपड़ा लत्ता, फुग्गा से कोई लेना देना नहीं है, काबर कि अभी जाने सुने ही नहीं संगवारी हो। अउ लइका मन के बर्थडे मना के ना दाई मन ह एकदम भुलवार देथे बचपन में। अब जब हमन बड़े हो गए हन, जाने सुने के लइक हो गए हन, तब हमर मन के बर्थडे मनाना चाहिए ना, त नहीं। खैर छोड़ो, मैं बर्थडे में सिर्फ दो मकसद से आथों, एक तो ये फुग्गा मन ला फोड़े बर, दूसरा ये फोकट के खाए बर। त जैसे ही ये लाइट वाला मोमबत्ती जलिस ना संगवारी हो, मैं मौका पाते ही फटाक से फुग्गा ला फोड़ देंव। अउ ये लइका मन के किस्मत बने हे यार संगवारी हो, केक कटते ही ये मन ला खाए बर मिल जथे। देखो ना, ये दे नाश्ता के वेट करे ल नहीं लागे। अउ ये रुद्राक्ष हरे, जे ह मोर भांजा, जे कभू कभू मोला चाइनीज टाइप के घलो देथे। खैर, मोला तो आखिरी म मिलिस हे जलेबी, नाश्ता अउ केक, जेन ला मैं दबा के खाए हूँ। त मैं जात हूँ केक खाए बर। आप मन वीडियो ला लाइक कर दो, मिलबो नवा वीडियो में, तब तक के लिए टाटा।